हू महफ़िल में मारे तो तमक्तिल सां जो छा शहीद नाज़ आयूं तेर कातिल सां जो छा अञा पहिरें सजदे में रखल सिर आरे हमदम थिए तो फर्ज़ मस पूरो नवाफिल सां असांजो छा जॾहिं महबूब मुंहुं मोड़ो त पोइ बाक़ी रहियो छा चमन सां गुल सां सब्ज़े सां अनादिल सां असांजो छा पुॼण खां पोइ हर हिकु आरज़ू जो ख़ात्मो थो थिए असांखे आरज़ू महबूब मंज़िल सां असांजो छा ख़ुदा जो थियो लुत्फ़ हरदम रहूं था हक़ जा तालिब असीं आहियूं ई मौलाई त बातिल सां असांजो छा मज़लूम वारे रूप में छा कजे अॼुकल्ह अदालत खे बि हलणो थो पवे कन ॾिए ई को नथो को हाल वारी ॻाल्हि ते हाल ॾेई पोइ हथनि खे ख़ूब मलणो थो पवे तालिबुल मौला मुहबत ऐं फज़ीलत काना दिल जो दिल में पिरत वारो पूर पलणो कंहिंजे कारूं न खपे दौलत दीदार खपे दौलत गम न खपे हमदमो गमख़्वार खपे न खपे बाग़ जिना न खपे ऐश जिना मूंखे दुनिया उक़बा में फ़क़ति यार खपे ज़ोर मस्तीअ में ज़ंजीर जे बदिरां तालिब खे महबूब जो बसि ख़ाक ॾे फुलदार